ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று ஸ்ராவண சனிவார விரத தினத்தில் சொல்ல வேண்டிய முக்கிய ஸ்லோகங்களை பார்க்கலாம் பொதுவாக சனிக்கிழமையில் சனீஸ்வரன் எனும் சனி பகவானுக்கும் ஆஞ்சநேயருக்கு நரசிம்மருக்கு வெங்கடேச பெருமானுக்கு சக்கர தாழ்வார்க்கு மிக மிக விசேஷமான தினங்கள் இந்த ஸ்ராவண சனிவார விரத தினத்தில் முக்கியமாக சனீஸ்வரருக்கும் நரசிம்மருக்கும் ஆஞ்சநேயருக்கும் வழிபாடு செய்வதும் பூஜை செய்வதும் பலன் அதிகமாக தரும் கடும் தோஷங்கள் இன்னல்கள் நீங்குவதோடு சர்வ சம்பத்துகளும் கிடைக்கும் அப்படின்னு சொல்லப்படுது அதனால் இன்று மாலை நரசிம்மர் அவதரித்த பிரதோஷ வேளையில் பூஜை அறையில் விளக்கேற்றி நரசிம்ம பிரபத்தி சொல்லி பானக நிவேதியம் செய்து வழிபட நற்பலன்கள் கிடைக்கும் வேண்டியது நிறைவேறும் இயன்றவர்கள் இன்று கிச்சடி செய்து நிவேதனம் செய்யலாம்னு சொல்லப்படுகிறது நாம் இந்த தினத்தில் சனி பகவானையும் ஸ்ரீ நரசிம்மரையும் ஆஞ்சநேயரையும் வேண்டிக் கொண்டு சொல்ல வேண்டிய ஸ்ரீ ஆஞ்சநேய துவாதச நாம ஸ்தோத்ரம் தசரதர் அருளிய சனீஸ்வர எனும் சனேஸ்வர అష్టకం న్వాదశ నమ స్తూత్ర నరసింహ ప్రభత్తి పార్కీ ఆంజనేయ ద్వాదశ నమ స్తోత్రం हनुमानञ्जनासूनुकुवायुपुत्रो महाबलः रामेष्टः पल्गुणसकः पिङ्गाक्षोमितविक्रमः उदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशकः लक्ष्मणप्राणदाता च दशग्रीवस्य दर्पः द्वादशैतानि नामानि कपीन्द्रस्य महात्मनः स्वापकाले पटेन् यात्रा விசேஷதக தசிய மிருத்யுபயம் நாஸ்தி சர்வத்ர விஜயீபவே அடுத்தது சனேஷ்வர ஸ்தோத்திரம் தசரத கிருத்தம் இதை படிப்பதால் சனி கோச்சார ரீதியால் பனிரெண்டு எட்டு முதலிய ஸ்தானங்களில் இருந்தால் ஜாதகத்தில் தோஷத்துடன் கூடியிருந்தால் அவரது தசா புக்திகளில் ஏற்படும் கஷ்டங்கள் விலகுவதோடு சர்வ சம்பத்துக்களும் உண்டாகும் என்று சொல்ல பட்டுள்ளது நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் शणैश्वरस्तोत्रम् श्रीगणेशाय नमः अस्य श्री दशरथर्षिः दशरथऋषिः शणैश्वरो देवता तिष्ठुप्छन्दः शणैश्वरप्रीत्यर्थजपे विनियोगः दशरथ उवाच कोणोऽन्तको रौद्रयमोत बभ्रुकुः कृष्णशनिः पिङ्गलमन्दसौरिः नित्यं स्मृतो यो हरते च पीडाम् तस्मै नमः श्रीरविनन्दनाय सुरा सुरा किं पुरुषो रगेन्द्र गन्धर्वविद्याधर पन्नकाश पीडयन्ति सर्वे विषमस्ति तस्मै नमः श्रीरविनन्दनाय नरा नरेन्द्रः पशवो मृगेन्द्रा वन्याश्रये कीटपतङ्गभृङ्गाः पीडयन्ति सर्वे विषमस्ति तस्मै नमः श्रीरविनन्दनाय देशस्य दुर्गाणि वनानि यत्र सेनानि वेषाः पुरपत्तनानि पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय तिलैर्यवैर्माशगुडानदानैर्लोकेन नीलाम्बरदानतो वा प्रीणातिमन्त्रैर्निजवासरे च तस्मै नमः श्रीरविनन्दनाय प्रयागकूले यमुनातटे च सरस्वती पुण्यजले गुहायां यो योगिनां ध्यानगतोऽपि सूक्ष्मस्तस्मै नमः श्रीरविनन्दनाय अन्यप्रदेशात् स्वगृहं प्रविष्टस्तदीयवारे सनरः सुखी स्यात् गृहाद्गतो यो न पुनः प्रयाति तस्मै नमः श्रीरविनन्दनाय स्रष्टा स्वयम्भूर्भुवनत्रयस्य त्राता हरीशो हरते पिनाकी एकस्त्रिदारिग्यजुस्साममूर्तिस्तस्मै नमः श्रीरविनन्दनाय क्षण्यष्टकं यः प्रयतः प्रभाते नित्यं सुपुत्रैः पशुबान्धवैश्च पटेतु सौख्यं भुवि भोगयुक्तः प्राप्नोति निर्वाणपदं तदन्ते कोणस्तः पिङ्गलो बभ्रुकु कृष्णो यमः सौरि शनैश्चरोमन्दक पिप्पलादेन संस्तुतः एतानि दश नामानि प्रातरुत्ताय यः पठेत् शनैश्चरकृता पीडा न कदाचिद् भविष्यति इति श्रीब्रह्माण्डपुराणि श्रीशनैश्चरस्तोत्रं सम्पूर्णम् अडत् श्रीनरसिंहः प्रपत्ति माता नरसिंह पिता नरसिंह भ्राता नरसिंह सका नरसिंह विद्या नरसिंह द्रविणम नरसिंह स्वामी नरसिंह सकलम नरसिंह यतो नरसिंह परतो नरसिंह यतो नरसिंह ततो नरसिंह नरसिंह देवात्परो न कशि तस्मा नरसिंह शरण प्रपद्ये इति श्री सिंह प्रपत्ति समाप्ता நரசிம்ம பிரபத்தி தமிழில் நரசிம்மனே தாய் நரசிம்மனே தந்தை சகோதரனும் நரசிம்மனே தோழனும் நரசிம்மனை அறிவும் நரசிம்மனை செல்வமும் நரசிம்மனை எஜமானனும் நரசிம்மனை எல்லாமும் நரசிம்மனே இந்த லோகம் முழுவதிலும் நரசிம்மனே பரலோக்கத்திலும் நரசிம்மனே எங்கெங்கு செல்கிறாயோ அங்கெல்லாம் நரசிம்மனே நரசிம்மனை காட்டிலும் உயர்ந்தவர் ஒருவருமில்லை அதனால் நரசிம்மனே உம்மை சரணடைகிறேன் श्री द्वादशनाम श्रीनृसिंहद्वादशनामस्तोत्रम् अस्य श्री द्वादशनाम श्रीनरसिंहद्वादशनामस्तोत्रमहामन्त्रस्य वेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीलक्ष्मीनृसिंहो देवता श्रीलक्ष्मीनृसिंहप्रीत्यर्थे जपे विनियोगः प्रथमं तु महाज्वालो द्वितीयं तु ग्रकेसरी तृतीयं वज्रदंशश्च चतुर्थं तु विशारदः पञ्चमं नारसिंहश्च षष्ठः कश्यपमर्दनः सप्तमो यातु हन्ता च अष्टमो देववल्लभः ततः प्रह्लादवरदो दशमोऽनन्तहस्तकः एकादशो मकारुद्रः द्वादशो दारुणस्तथा द्वादशैतानि नामानि नृसिंहस्य महात्मनः मन्त्रराज इति प्रोक्तं सर्वपापविनाशनं क्षयापस्मारकुष्ठादितापज्वरनिवारणं राजद्वारे महागोरे सङ्ग्रामे च जलान्तरे गिरिगह्वरकारण्ये व्याघ्रचोरामयादिषु रणे च मरणे चैव शमदं परमं शुभं शतमावर्तयेद्यस्तु मुच्यते व्याधिबन्धनात् आवर्तयन् सहस्रं तु लभते वाञ्छितं फलम् इति श्रीनृसिंहद्वादशनामस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओ